जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो आशा करत हूँ संगवारी हो, आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। सूर्यांश करा धोखा होवत रहिस संगवारी हो, छोड़ के जाए रहितेन तेकर सेती। जा, तोरो मन करा होना चाहिए, ठीक है। हमर फूल ह खिले हवे, मस्त दिखत हे। एला का फूल बोलथे, कमेंट करके बताओ आप मन, ठीक है। ये देखो, का फूल गया, बाकी जो बचा था कल चल गया। किसी को तो बेटा, नानी तेरे मन मोल गया, बाकी जो बचा था कल चल गया। मुनमुन, ए ह ना मोर लइका ल देख के डर्राथे, भागथे ओहा। विभू जब भी जाथे ओकर पास में, तब भी भाग जाथे। त संगवारी हो, हमन आए हन ऊपर वाले छत में, है ना विभू? तैयार हो गे। तो ओ दोती बर हमर सहेली मन साथ बात करे ला रहे संगवारी हो, लेकिन वो देखत नहीं है, है ना? आप मन ला हमर गांव के नजारा दिखात हूँ, देखो ऊपर से कुछ ऐसे दिखथे हमर गांव ह। और वहाँ पास दिखत, वहाँ पास मोर सहेली मन बैठे के मैं देखत हूँ संगवारी हो, लेकिन ओ मोला नहीं देखत शायद। और मोर मोबाइल से नंबर डिलीट हो गया हवय। और हमन एक साथ पढ़े रहेन ना स्कूल में, तो यहीं वो भी ससुराल आए हे और मैं भी आए हूँ। तो हमन ला ससुराल आए के बाद पता चलिस हवय कि दोनों कोई एक ही ठो गाँव में आए हन। तो देखो, आप मन ला गोल से दिखात हूँ हमर गाँव के नजारा, एदे मस्त। है ना, ऐसे है हमर गाँव। तो विभू कैसे बॉल खेलत हे। पकड़ो, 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 पकड़ो। पकड़ो, पकड़ो। ए, मोला देखथे ताने रोना स्टार्ट कर दे। लेना रे। विभू मस्त बॉल खेलत रहिस का संगवारी हो, लेकिन मोला देखिस तहन वाद, वाद, वाद पैर में मारत हे। आ, तला एक नंबर। चल तो मार बेटू। अले, बुक्कू लगला है। टिक, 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 टिक। तो संगवारी हो, देखो, ये कैमरा ऑन नहीं रहे ना, त बब्बा, पापा, पापा बोलथे बेंदलू ह। वो कैमरा चालू करबे ना, तहन चुप हो जाथे, है ना? अब बब्बा, पापा, पापा करत। तो हमन ह कहीं जाए बर तैयार हो रहे हन संगवारी हो, मतलब थोड़ा सा काम से। तो फिर माँ पापा आके बोलथे कि एकदम शाम हो गए हवे, अउ छोटे से लइका लेके जाहू तो ठंडी लगही आए के समय, ओकर से अच्छा मत जाओ, कल सुबह से चल दू करके। तो हमन नइ गे हन संगवारी हो आज, तो कल जाबो शायद। तो आप मन ब्लॉग में बने रहो। और यहाँ देखो कैसे बात करत हो। पूरा खींच खींच के मोजा ल निकाल रहे थे गधू वैसी पकड़ के। आजकल ऐसे ही बात करत हे के बोलथे, है ना, वो देख के बात करत मम्मी के जान डलिस त चुप हो गए। और जहाँ अकेला रहथे संगवारी हो तो इतना सुंदर इसी बाप, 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 पाप, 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 ऐसे बोलत रहथे, इतना मस्त लगथे नहीं। बोलो, देखो मैं आज लड़की बन गया हूँ, तो कैसे लग रहा हूँ आप लोग को? पूछो तो। देखो कितना खुश हो जाते ना। और बेटू है। कुटु, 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 कुटु। तो संगवारी हो, चलो हमन नीचे जाबो, हमार कपड़ा मन रखा है ना बाबू, थोड़ा थोड़ा कपड़ा मन नहीं निकले तो चलो चलथन नीचे। चलो, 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 नीचे जाएंगे, है ना? लल्ला के साथ खेल रहे, अब जाबो नीचे। हमारे घर कितना सारा सब्जी भाजी आया है। अरे, मेरा बेटू कैसे सो गया है? ले, यहाँ पास ले। ए सूर्या, उठो, उठो। यहाँ, ये मेरे कैसे सो गया बाबू? है ना? ऐ, ए लल्ला, लल्ला, गुदु गुदु, अरे गुदु गुदु, अरे गुदु गुदु, देख तो भाई ला रे, देख तो निन्नी बने, देख ना भाई है। संगवारी हो, ए मेर आके सूत गे हे हा, बेंदरू हा, आधा नींद में उठ के आके ए मेर सोए होही पक्का। देखो, इधर देखो, देखो, विभू के लिए लाल लाल भाजी आया है हमारे घर, है ना? दे, लाल कलर का भाजी आया है क्या? लाल लाल भाजी, लाल लाल भाजी, लाल लाल भाजी आया है। भाजी काय बनात हस? पालक वाला? कौन पापा? पालक भजिया। पालक भजिया। पालक भजिया। लाल भाजी डालो। तीन छत पालक के है वो। लाल भी डाल दो। हे भगवान। ये देख तो भाई ड्रम में लगे। पालक के पकौड़ा बना कर दे, लाल भाजी बना कर दे। जरा करना हो। पालक भाजी और लाल भाजी के पकौड़ा बनाए बोलत पापा ह अपन डिमांड करत हवे ना बाबू, उठ ना। आप मन ला आज ही दिखाए हंव कि हमर टंकी में बंदर आथे अउ कूदथे करके, सही में देखो ओदे, वहीच में कूदथे संगवारी हो। हमन पूरा पाइप ला तोड़ के मानी, काकर काकर घर इसी हाल हवय, टंकी ल तोड़ डरही लागथे पाइप गे होला। बहुत बदमाश हे बंदर मन ह। तो चलो ब्लॉग में बने रहो। ती भरत हंव मैं ह पानी, और यहाँ पास पानी भरा गे दे, ड्रम मन भर गे। तो चलो बंद करथन नल ला। ऊपर में चढ़ाही संगवारी हो, टंकी में सुबह कन के चढ़े नहीं है तो टंकी में भी चढ़ाए लागही, काबर पानी नहीं चढ़े। और एती बर दादी ह आज पूरा साफ करिस हवय सब ला, तो फिर से पूरा पेड़ पौधा मन ला काटिस हवय, मनी प्लांट मन बहुत सारा हो गे रिहिस तो। तो चलो बंद करथन, पानी भरा गे, एक ठो बच गे, तेला भर के ए जात ले भर जाही, तब तक बंद कर देथन। चलो ब्लॉग में बने रहो। और यहाँ पास बनत हवे पकोड़ा पापा के डिमांड में, तो माँ बनात हे पकोड़ा ला। तो संगवारी हो, पकोड़ा बन गे, ओती पार्सल करत हवे। चलो तो मैं चाय ढारहूँ, चाय बना दे। और एती है कुरकुरे खावत हे, कुरकुरे कुरकुरे, है ना। एती बनत हे पकोड़ा, और मैं डारहूँ चाय। दीदी, ठंडी में लाल चाय ही अच्छा लगथे संगवारी हो, दूध के भी अच्छा लगथे, लेकिन सर्दी पकड़ लेथे दूध चाय पीबे तो। तो अभी हमन पीथन गुड़ के चाय। चाय, चाय, ए दीदी चाय, ए धर देथे। और एती बर दीदी भी आहे और चाय वाय दे हम यहाँ, हमर परिवार के हरे, हमर जेठानी तो आहे बैठे ला। और यहाँ पर चाय पीथन हम, आओ वो गिलास में पीथन। दे दे, बड़ी माँ आज आहे ना, वो पाए बर बाबू ला। त? हाँ, हाँ, हाँ। देखी तान ओकर हुकुर हुकुर चालू हो जाथे। त? एती दादी बैठे हे। ती माँ ह बनात किचन में भजिया। ने बाबू, चलो मैं ह उतना बर्तन रखा है, तेल मांजो। हाँ। तो संगवारी हो, देखो विभू कैसे भजिया खावत हे, पकोड़ा है ना, दादी बनाए कि खावत हे तू यहाँ? खावत हो, है ना, नमकीन नमकीन। मोरे मुँह कान में छबड़ दीचू, पकड़े पकड़े। पकड़े होती। देखो कैसे खावत हे पकौड़ा मोर बेटू ह। अउ एती मोर बड़े बेटू भी खावत हे, है ना? दिली अच्छा लगा। अउ एती सिवाय बेटू देखत हवय, अभी नहीं खा सके त। त वो सबले छोटे नहीं खा सके, ए मंझला नंबर के खावत हे। हमन खाबो नवाबो। मोर बेबू पहली टेस्ट लेवत हे हाथ दे ले पकौड़ा के। दादा, अउ मिर्ची थोड़ी डाले हस वो। दादा, मोर बेटा खावत हे अउ। वहा दे। आशीर्वाद डरिस का? चाप डरिस दादी। हाँ? वहाँ चाप डरिस। हाँ। सही में? ना, पापा नहीं है रे, पापा ल बहुत पसंद है लेकिन, है ना, पकौड़ा गरम गरम वाला, लेकिन पापा नहीं है। ठीक है, पापा के बांटा ल ते खा ले जी, ठीक है। चावल घोल के सब्जी बनाहूँ मैं, हाँ, काट डरे हँव, मतलब छील डरे हँव, काटत हँव एला एदे। अब्बा, अब्बा। तो यहाँ पास दरी लाइस हे ममता ह, खेलावत हे। दादी हे। ए ले, एला दे दे। तो यहाँ पास बर्तन मन रखा है, अब जमाए लगही मन ला। अउ फिर सब्जी कट कर दे हँव एदे, सब्जी बनाहूँ नवल घोल के साग। अउ ए तरफ रखा है एदे पालक अउ भाजी, पालक भाजी अउ का बोलथे, लाल भाजी। पानी छिड़के नहीं हस ना बेटू, पापा। त संगवारी हो, एहा आके नाश्ता करत हे पकोड़ा, लेकिन गरम नहीं है ना, ठंडा हवय, मजा नहीं आत होही तोला। सब्जी भी बन गे। ए हरे नवल घोल के साग। हमर घर आसपास के टाइम बनत संगवारी हो, ठंड 2024 के लास्ट में। तो कौन कौन ला पसंद है नवल घोल के सब्जी, कमेंट करके बताओ। मैं ये एरोप्लेन ला लात हूँ। अउ मोर बेटू एरोप्लेन ला हे, ओकर पापा तेला दिखावत ना सना। पढ़बे तहन चलाबो ना बाबू। हाँ। तो संगवारी हो, मैं अभी सूर्यांश ला पढ़ाहूँ थोड़ा सा, तो ओकर बाद कपड़ा लत्ता मन ला जमाहूँ। ए तरफ कपड़ा लत्ता मन यहाँ कुढ़ाए हवे। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग अतने दूर हवे छोटे मोटे। तो आप मन मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू और मोर वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दू। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे।